प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अपहर। पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। गाजर के सौर मंगा के प्रसादी सजा के आरती देखावत बिया पंडित जी बोला के। गाजर के सौर मंगा के प्रसादी सजा के आरती देखावत बिया पंडित जी बोला के। करे प्रणाम छुके उनकर चरणवा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। मूर्ति बैठा के पूजा कर ले पायलावा। ऑयल रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अपहर। पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। पूजा कर ले पायलावा। झालर सजवले बाटे जनरेटर मंगवले बा। झालर सजवले बाटे जनरेटर मंगवले बा। गाना बजावे खातिर डीजे साउंड बनवले बा। गाना बजावे खातिर डीजे साउंड बनवले बा। मनीष क्रांति लिखे जोरी जोरी गानावा। मूर्ति बैठा के पूजा करे ले पायलावा। पूजा करे ले पायलावा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। पर सरस्वती माई के धोई के ध्यानवा। मूर्ति बैठा के पूजा करे ले पायलावा। मूर्ति बैठा के पूजा करे ले पायलावा।